बोल्या, जी बताण की तो कोन्या। बोल्या, भाई बताणी पड़ेगी। न्यू बोल्या, जी कांच लिकड़ै है। डॉक्टर भी उठा, न्यू बोल्या, कितनी क? न्यू दो पोर वे करके न्यू बोल्या, जी इतनी क। न्यू बोल्या, कोई दिक्कत नहीं है, इतनी क तो मेरी भी लिकड़ै है। भाई, सिस्टम यो आज इस गाणे बजाणे का है, मनोरंजन तो आप लोगों का करवाऊंगे। और देखे भाई, काफी दिन हो गया हमने तो यो ही काम करत्यां ने, अर घणे दिन फेट्या है, घणे दिन में फेट्या है रणबीर भी। हाँ, मन्ने तो जब दिखूं जब जयंतियां ही पाग रही है दो जणे। 12 जयंती मन्ने है साल में, 12 के 12 पे मुंडासा म्हारे पावैगा। अर भाई, हम तो मानते हैं, मान सम्मान करते हैं भाई, म्हारे तो बड़े इज्जत करते हैं, ये नहीं बैठेंगे तो और कौन बैठेगा, है कि नहीं? हाँ, वो लुगाई कहा करें, अरे ये बैठे रहे हैं, मगर ये ना हो लिया है इनका काम। अर ये हमारे से सीनियर है भाई, ये नहीं संभालेंगे तो कौन संभालेगा? इतने ये बैठे हैं, इतना हम बालक सां, ना तो फिर भी हम बुजुर्ग हो जाएंगे। और बुजुर्ग के भाई महाराज भी टेम में हाँ हो लिया, न्यू मान तू। हम भी सरपंची में भी उतरे ओड़ हो रहे हाँ, और उतरे ओड़ का रोड़ा है सारा। इब तो बस अपना काम हाथ चला रहे हैं, कई ढाल की बीमारी हो जाए शरीर में। चलिए तो फिर बताऊंगा रणबीर। भोला ही था। वो पुलिस में बेशक था, पर भाई छल नहीं था माणस में। एक बार छोटी कंपटीशन होण लाग रहा, और उड़ै विन्नू चौधरी गेल्यां कर दिया उसका नंबर। जब गा लिया ना, वह रागनी थी, छुट्टी के दिन पूरे हो गए, तो वा विन्नू चौधरी खड़ी होकर न्यू कहण लागी, देखे तन्नै जाणा नहीं है और कोई जरूरत नहीं है फौज की, सुण ले मेरी बात, जाणा ही नहीं है। न्यू कहते न्यू बोल्या, अच्छा तो। बताओ भाई, इसा माणस था म्हारा डब्बी हो। के मतलब होया? एक भजन आप लोगों के बीच में, भजन ला लो। स्वर्गीय बाबूराम दहिया के नाम से 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। एक न्यू बोल्या, रै बहुत बुरा जमाना आया। बोल्या, भाई किसा आया? न्यू बोल्या, ले सुण ले, मैं बताता हूँ किसा जमाना आएगा। कति चाला पाट गया। इस रागनी में सुनिए, नई रागनी बिल्कुल आपके सामने। लाइन, हेलो, लाइन तार माड़ा और ढाल का बोल्या जा है। और खुले पाछै फिर के मैं बोलो। कैसे? हेलो। न्यू बोल्या रे, बुरे बखत में कसर नहीं। भाई कलयुग का रंग छा रया सै। बुरे बखत में कसर नहीं, कलयुग का रंग छा रया सै। और ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रया सै। बखत में कसर नहीं, कलयुग का रंग छा रया सै। ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रया सै। बुरे बखत में कसर नहीं, कलयुग का रंग छा रया सै। ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रया सै। रविंद्र भाई साहब खेड़ी कलां से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। एक एक बोल न्यारा न्यारा ला रखा, कसूता मजा आओगा। देखिए क्या कह दिया। भाई घंटा टल जा, दन ना टलता, घंटा टल जा, दन ना टलता। होता हो बलात्कार नहीं, वासना का कीड़ा बन रहा, माणस समझदार नहीं। पशुआं ते भी गया गुजरा, अकल ठिकाण सार नहीं। बाहर गई बेटी घर आजा, रहा कती एतबार नहीं। बाहर गई बेटी घर आजा, रहा कती एतबार नहीं। कामदेव की हवस कसूती, कामदेव की हवस कसूती। अरे कामदेव भरमा रहा सै। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा सै। बुरे वक्त में कसर नहीं, कलयुग का रंग। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा सै। ये जयदेव खांडा जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं। हमारे कलाकार साहब भीमा पहलवान जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। ये हमारे शिष्य सतीश किलोई से, बड़े अच्छे कलाकार, 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, हाँ, फिर तब के किमे थ्याया होगा? म्हारे तो रहा खट्टर थ्या रहा था, बीड़ियां के भी पीसे नहीं थे। बहुत बहुत धन्यवाद करते हैं सरपंच साहब का, धन्यवाद। आइए। अब देखिए भाई, काफी दिन हो गया, अभ्यास सा कम हो रहा है, अर तमने बेरा है, तजर्बेकार बैठे हो, ज्यों ज्यों उम्र बढ़े, स्वाद में कमी आती चली जा है। तजर्बेकार बैठे हो, लेकिन कोशिश करेंगे। इब ये न्यू कहता, तू भी करेगा? मैं कहा, बिल्कुल भाई, तू लायक तै हमारा भी मना करे तो करेंगे, क्यों नहीं करेंगे? हाँ, क्या हो गया भाई? जीना रे, जी तो करे है। हाँ, तो आइए, ये भाई जो आज ये प्रोग्राम भाई दयानंद के याद में करवाया गया है, हमें भी आपके दर्शन करने का सौभाग्य प्राप्त हुआ और भाई दो शब्द कहने का मौका भी मिला। इब यो मैं नाटूं था, मखा भाई तू एकले एकले गा ले, बोले ना, जोड़े में गावांगे। मखा तू मानना नहीं एक ना, ये तो भाई बन गई। एक रोला हो रहा था, सबने समझा लिया, माने ना। गाम गवांड की, 12 की पंचायत हो ली, 60 की पंचायत हो ली, माने ना। ना मान्या जाए। एक और टोया जो अच्छा पंचायती था बोलण आला, बोला, भाई हमने तो थंटू टोह लिया, मानता कोई ना। रखे, ओ, के दबाव है? अगला ना टहर ले, ले, ले। बैठ जा। हाँ, कितना बोलता है? एक आधी लुगाई नहीं, क्या करे? आए, तू तो बहुत माड़ी हो रही है। क्या करूं बेबे, कॉपर-टी सूट ना कर रही। अरे क्या कर नहीं रहा, देख भाई क्या। तब पंचायत होगी, तो उनने बोले, भाई तू चाल एक बार। बोले, ले चलो देखूंगा भाई। ले गए अगले के बरने गाड़ी थाम्बी और वो होक्का भरे बैठा अगला जो मानने ना था। होक्का भरे बैठा और वो जो जिसने ले गए थे ना फैसले खातिर, वो गाड़ी में तले भी उतरा, नहीं उतरा, उल्टा ने बोला, बैठो गाड़ी में। बोले, के? बोले, यो नहीं मान्या करता किसा की। बोले, अरे, या के बात होई? बोले, होए ना फैसला, यो मानना ही कोई ना। बोले, अरे, जब बतला के तो देख ले। नहीं बोले, बतला के के देखना, यो नहीं मान्या करता। बोले, क्यों? अक यो साला राम की ना मान रहा। बोले, क्यों? अक धोले बाल हो रे, काले करे बैठा। तो यो ना माने, न्यू को बूढ़े हो गए। तो भाई, ईसा ए हो रहा है यो भी। हाँ, यो राम की ना मान रहा, बस इतना ही फर्क सै। तो आइए, देखो, एक कहावत अपने देहात में कि भाई, कलह काल का बासा। जिस घर में झगड़ा रहन लग जाएगा, रौला रहन लग जाएगा, उड़ै हरेक चीज बास त्याग जाएगी। ना पुत्र हो वहां, ना लक्ष्मी बास करे, बस भूत कूदे हैं। तो पंडित जी ने एक भजन में लिखा है, कैसे, क्या बता रहा? हे रे मर्द व्यवहारी नै लोगो सरदा कोन्या। इस गिरस्ती आले खेल बिना। यो घर बारी धोखे पाया करे, अरे बीर मर्द के मेल बिना। मर्द व्यवहारी नै सरदा कोन्या। घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल। मर्द व्यवहारी नै सरदा कोन्या। घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। और ये भाई भीमा पहलवान जी और मुकेश पहलवान जी बड़वासनी के दोनों प्रेमी 100-100 रुपए की मान सम्मान करते हैं। भाइयों का बार बार धन्यवाद है। आग जा कली हरिके अन्न पानी की ये चिंता खाण लाग जा। अरे घर रूसे कोई पुत्र ना हो, लक्ष्मी बास त्याग जा। ओ शील सभा की स्त्री घर में यो सूता भाग जाग जा। शील सभा की सूता भाग जाग जा। यो जीव ब्रह्म तै करे एकता। जीव ब्रह्म तै करे एकता। ये सरजा माया बिना। घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। ये भाई डॉक्टर बलराज जी काफी रुपए पहले, 100 रुपए से और मान सम्मान करता है, बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद। ये भाई रविंद्र पहलवान जी और 100 रुपए ये मान सम्मान करते हैं, भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। हमारे बीच में नरेंद्र डांगी बड़े अच्छे कलाकार पहुंच चुके हैं, इसके बाद उनका नंबर है। बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई। देखिए भाई, चुटकुल्यां में रणबीर भी खतरनाक है। यो भी किमे न किमे कहे बिना मानै नहीं। वो एक म्हारा ड्राइवर था रावळा, उसकी बहू बीमार होगी अर उसनै बड़ा थोड़ा ज्ञान था। सारे के एक्सरे वैक्सरे सब कर लिया, पर सर का दर्द जाए ना। डॉक्टर भी न्यू बोले, वो बीमारी नहीं पाई। मखा भाई के करां, इसनै घरां ले चाल, इब और के करां जी, आड़ै ना ही मानते तो ये डॉक्टर भी जवाब दे गए, घरां ले चाल। न्यू बोला, चाचा एक काम और कर ले। मखा के? बोला, इसका पोस्टमार्टम करवा के देख ले। उन्नै न्यू नहीं बेरा सौदा के हो है। तो दूसरी कली में किसा रे कान्हा हो रहा है। आजकल कसूता एक काम चाल रहा है, नशाएं का नहीं बेरा, किसे किसे नशे हो रहे। कैसे दर्शाया? सोनू दैया जी, बाबूराम के लड़के, बहुत बहुत धन्यवाद करते हैं महाशय जी का। रविंद्र जी 100 रुपये से और मान सम्मान करते हैं। और भाई महाशय जी ने भी को दिन, बाबूराम जी ने भी को दिन किलकिए पड़वाई है। बहुत बढ़िया अच्छे कलाकार। दानंद के लड़के अमित खेड़ी आसरा से हमारे छोटे भाई 500 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। अरे सबके आगे तू भी सीख लेता बेटा। हाँ, आनंद राठी जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। और दूसरी कली में कैसे दर्शाया? ए रै नई नस्ल में अकल भतेरी, नई नस्ल में अकल भतेरी, छोरे नशा नै खा राखे। नीले कैप्सूल, कोरेक्स, सिप्ला रोग गात में ला राखे। नशा करें, अपराध करें, हथियार हाथ में ठा राखे। माँ बापां की नहीं मानते, कर छाती में घा राखे। माँ बापां की नहीं मानते, कर छाती में घा राखे। होण लगे मन मर्जी के ब्याह, होण लगे मन मर्जी के ब्याह। यो नया तरीका पा रया सै। ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रहा सै। बुरे वक्त में कसर नहीं, कलयुग का रंग। ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रहा सै। मोहन चोलकर। ये लुगाई ते सारे गई सी हों भाई। हाजिर जवाबी देखो, हरियाणा प्रदेश में है। लुगाई ने छेड़ो, बूढ़े ने छेड़ो, बालक ने छेड़ो, हाजिर जवाबी तुरंत है, जवाब तुरंत मिलेगा। टले ना। एक भाई हवा बना रहा, बाहर गाल में खाट काट रहा। पड़ोसी आवे जब रुक्का मारे, ए बोल्या गरम सी चा पहुंचाइए। वा देगी। थोड़ी बार में फेर आए दूसरे पड़ोसी, फेर रुक्का मारया, ए बोल्या गरम सी चा पहुंचाइए। भीतर तै बोली, पहुंचाई थी रे। ए बोल्या या तो सीळी होगी अड़े ताई। भीतर तै उस सुर में बोली, नी बोली, फेर तो भीतर रसोई में आ जा, तेरे मुंह में छाण दूंगी। एक भाई हाजिर जवाबी गजब है। दूसरी कली में कैसे? क्या लिखा? ये भाई बाबू राम जी के लड़के सोनू दैया 100 रुपये मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये रोला हो गया। और वो बुढ़िया ने उस तै गाल ऊपर दे दी, वो भी चला फिर। न्यू करके उसका ना, अर मुंह धोरै ली ना बुढ़िया ने बोली, पकड़ो ना, डेढ़ मुंह के मुंह लावैगा यो तै भाई। कहणा ना सुणना कोई, कि तू उड़ै खड़े बतलावै, आ जाओ, उड़ै। सुखबीर नकलोई से 251 रुपए मान सम्मान करते हैं। फिर 251 दूसरे ने भी तो देता होगा कि ये दोनों आ गए 251। दूसरे नहीं देगा भाई, ये 250 उल्टे दो इसके। इतना क्यूकर बैठा, बोला, सादा हूँ। बोला, फिर वो काम कर दे ना। बोला, इतना भी ना हूँ। भाई, इतना सादा ना है ओ। 250 रुपये मान सम्मान करता भाई को बार बार। एक भाई दारू पी रहा था, अर वार होगी शहर मैदान में, सोची, भाई, खाणा खाणा भी जरूरी है, पैसा नहीं है एक भी। फिर मेरा के कसूर है, तू बैठ गया भाई। आजा, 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 रह रही है कली में भी कोई इतना संगा जे क्यूकर हो लिया। आजा बता भाई, स्वाद स्वाद में, स्वाद स्वाद में, अर स्वाद आए तो फिर क्या जी करे ना करता भाई। यो तो रोला बन गया। अरे सातू रस रसना में होते। सातू रस रसना में होते। अरे अमृत ज्यों पाणी झड़के, कली हरि के बोल आत्मा में बिजली की तरियां कड़के। पीर बुद्धि मर्द कुलछने, कोए मत जाइयो जड़के। समझनिया माणस जान बचा ले, मन बुद्धि जान बचा ले, मन बुद्धि के। ये कड़वे बोल बिना शस्त्र के, कड़वे बोल बिना शस्त्र के। जो माणस मर गया शेर बिना। बड़ी दुख पाया करे। दुख पाया करे सै। ये भाई रविंद्र पहलवान जी और 100 रुपए से मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है। मैं कहूँ था ना, एक भाई दारू पी रहा था और वो शहर में बड़ रहा, पैसे रहे नहीं, ने सोची खाणा खाणा जरूरी है। आजकल इसा काम हो रहा है, होटलां पर भी नए नए बल्ब ला रखे हैं और भाई इसे रंग बिरंगे थाणे में भी ला रखे। उसने सोची, थाणे में बड़ गया, न्यू सोची होटल है। और जब जाके उड़ै दूर तै शीशा भीतर एसएचओ साहब बैठे और दूर तै रुक्का मारा, "ओए छोटू, ओए छोटू, दो मिसी रोटी अर मटर पनीर ल्या।" थाणेदार ने सोची, अच्छा गाहक आया भाई। 2 मिनट पाछै फेर कह दिया, "ओए छोटू, सुणता नी, दो मिसी रोटी मटर पनीर ल्या।" थाणेदार ने उड़ै तै बैठाया अर धोरै आण के दो मारे चूतड़ां, बाट बाट। अर न्यू कुल्ले ने पकड़ के न्यू बोल्या, "हाँ भाई, न्यू मारोगे तो थारा कूण आवेगा?" भाई साहब 100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई। पटिशन तो होया करते ये, हाँसे भी जानते, बोले भी जानते, अर भाई हास्या भी करते। आजकाल ते एक आधा इतनी ज्ञान की कब्जी करते हैं, रावण की बुआ के नाम बताण लाग जाए। जो ये घणी कब्जी करे है ना, जेल में जाएंगे। म्हारा तो समय लिकड़ गया, पर कहाँ? अरे हाँसण बोलण ना आवे ये आदमी, और इतना काम बांधते हैं, सोचा पड़े पड़े नींद आ जा। इतना भी नहीं होना चाहिए, अन्याय हो रहा है पब्लिक के साथ। नाचो, नाचण गाण का समय है, हाँसो बोलो, एक आधा भी तोड़ी गिर रहा होगा, "आप क्या कर रहा है?" घर ते लड़ा लड़ाई आ रही है। अरे बीरबानियां का तो काम इसी है। ये तो भाई घणी उम्र पुग जागी जै 5-4 घंटे दूर रह जाओ तो घर ते। जो चूल्हा में बैठा रहेगा ना, वो 10 साल पहले मरेगा। किमे ना किमे कहीं जाएंगी। इनकी इसी आदत हो, छोटा बालक हो ना, जब नई नई ब्याही आवे, जब तै न्यू कहेंगी, "ए जी, कहाँ जा रहे हो?" माड़ा और उपरांत हो जाए, जब न्यू कहेंगी, "कित जा है आज, कित जा है?" अर गाभरू बालक होते न्यू कहेगी, "बुझिए रे डैड ने कित चाल्या।" तो भाई, यो काम खतरनाक है, दिमाग बिगाड़ने की मशीन दई आए है। हाँ, तीसरी कली में क्या बता भला? ए रे सारा कुणबा न्यारा न्यारा, सारा कुणबा न्यारा न्यारा, बंधी बुआरी रही नहीं। बेटी बाण ककणिया होगे, सच्ची यारी रही नहीं। धन माया के नाते रह गे, रिश्तेदारी रही नहीं। अधर्म ऊपर मान चले, धर्म पर नारी रही नहीं। अधर्म ऊपर माणस चले, धर्म पे नारी रही नहीं। चोरी जारी हत्या डकैती, चोरी जारी हत्या डकैती, जिसा थ्यावै उसा खा रहा से। तेरे लिए मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा। पूरे वक्त में कसर नहीं। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा से। ये मेरे भाई साहब अजीत श्यामड़ी से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है भाई, हंस्या बोल्या करते। अरे का दादा, कितनी बढ़िया बात कर लो, ईसा आ गया सभा में। कितनी हंसण की कहो, कितनी बढ़िया बात कहो, अगले का नन्नू मुंह करके लखाओ, जानू वहां जाके बैठे है। हंसे ना मैं, जो गुदगुदी करे तभी, उसका क्या करे? ना, ना, हंस्या बोल्या करते हैं भाई। अरे देखे, शराबी हो, का तो अपना न्यारा है, दिमाग होता है, अदला बदली जब करते हैं ये बात ने। भाई नफे मंजीत के दादाजी 100 रुपये की मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। बदले भी बहुत तावड़े हैं ये। एक शराब पिया करता, थोड़ा बहुत ऐब कर दिया करता, चोरी चकारी। तो कोई चोरी चकारी होगी, थानेदार ने कट्ठे कर लिए सारे, वो बच रहा। ने बोला, "भाई, यो थ्यावणा मुश्किल है, इन्हें सांझ का दबिश दो इस पे।" हरामजादे ने सांझ का पकड़ो, तो 9-10 बजे जब थ्यावेगा यो, इतना दिन में ना थ्यावे। इब थानेदार लेके अपने दो चार सिपाही हवलदार है, और वो पहुंच गया, और वो बैठक में पा गया बैठा। पा गया तो बोला, "हाँ, बन गया काम भाई।" बोला, "चल, कई केस हो रहे थाने में, चल।" उन्होंने बोला, "दरोगा जी, क्यों रात नै तंग करो, हुड़ै माच्छर खांगे, तड़कै आ जांगे। इब वो सिपाही बोल्या, जी तड़कै कदे जाता रहियो, इब ले चालो इसनै। पर कई दिन में था, इब कदे फेर टल जा। फेर बोल्या जी, फेर एक तरकीब लड़ाई, बोल्या जी न्यू करो, फेर आ रहे हो तो कोए के तक रोटी खा लो, रोटी बणवा दूं हूँ। बोल्या, नहीं, नहीं, हरामजादे, तू कदे लिकड़ जा। सिपाही नै इशारा करया, बोल्या जी लांगरी भी घर छूटी जा रहा है, कर लो ना काम नै, रोटी आले नै की जगह ही भी हो। होटल भी बंद पाऊंगे ही वे। बोल्या, ठीक सै। बोल्या, जा ते भाई, कह्या। इब थाणेदार के फेर भी बेईमाना रहा, कदे डिग जा। वो चाल पड़्या, पाछै पाछै थोड़ा गैप देके कंबळ ओढ़ के गेल्या हो लिया उसकी। अर वो जाके कुआड़ा कै हाथ मारा बीरबानी नै, बोल्या, सुणो, सोगी के? बोली, के? के, एक पंचर ढेडां की रोटी बणाइए, बोल्या। अर पाछै पाछै वो थाणेदार, थाणेदार बोल्या, उल्टा फिर के देख्या, तेरी बेबे का, यो तो गेल्या आ रहा है। ए बोल्या, वो ढेडां आली पाछै बणाइए, पहले पंचर बटेऊआं की बणा दे, बोल्या। इतना तावळा बदल गया। तो भाई, डर में सबने जीने बणाए डर में। और हमारे बीच में लाल हो गया। भाई नरेंद्र डांगी जी, जो बहुत ही आज के सुपरस्टार कलाकार हैं, अणथक घोड़ा भाई, से प्रोग्राम में वो 25 राख दी सुणो, 30 सुणो, सुणनिया की हिम्मत होणी चाहिए, यो नहीं थकता भाई। एक बार भाई नरेंद्र डांगी के लिखा। अरे घरवासा जब चल्या करे, घरवासा जब चल्या करे, ओ बीर मर्द की एक सलाह, दो की संधि बीच में कारण, निर्गुण माया जई। बिन मर्दां के इन बीरां का होता देख्या नहीं भला। मीराबाई पार उतरगी, वो ठाकुर जी खुद बणे मलाह। मीराबाई पार उतरगी, ठाकुर जी खुद बणे मलाह। यो चंदा रोशनी, चंदा रोशनी करे रात में। यो सरजा बाती तेल बिना, घरवाली दुख पाया करे सै, बीर मर्द के। ये भाई रविंद्र पहले। एक भाई ताईं एक पंडित जी नै बता दी, भाई सारा भार उतर जागा करड़ा, अर करड़ाई कसूती चढ़ रही है, तू न्यू करे। अक जी को जतन बताओ। अक न्यू कर भाई, तू सात कमीणां नै जमा दे। बोल्या जी काची बता भाई। बोल्या हाँ, सात कमीणां नै जमा दे। उन्नै सोची, भाई न्यू क्यूकर टोहवैगा? गाम कै जड़ में चौकी दी, उड़ै सात पुलिस आळां की ड्यूटी थी। उन ताईं न्योता दे दिया, अक जी जीमण चालो। वो जब जीमण चाले, जब वो पहुंचे, न्यू कहण लाग गया एक पुलिस आळा उस ताईं, हाँ भाई, और कोई जीमण नहीं आंता, तन्नै म्हारा ए न्योता क्यूकर दिया भाई? न्यू बोल्या जी, एक पंडित जी नै न्यू कही थी, सात कमीणां नै जमा दे। न्यू बोल्या, रै उल्लू के पट्ठे, तू हमनै सातां नै ल्या, दो बिजली आळां नै ले आंता। ये अमृता दौर था। सारी सारी रात न्यू माणसां ए सिर सिर दिख्या थे। इब तो माणस कम हो गए, सुणन आळे कम हो गए। इब तो वह झमेले आळी आ जाए जब तक की पार्टी रहे है। अर भाई, इब बहुत फर्क हो गया। फर्क भी साचा ही पड़ गया। मैं बताऊंगा, कब्जी घणी करण लाग गए। अर भाई, यो तो एक सिस्टम है, इसा बनाया है, अपना हरियाणे का मनोरंजन था, पर इसमें बदलाव भी बहुत घणा हो गया। इब तो वह गाणे चाले, कह दिए मेरे साळा ने पाइया पीतळ तार दूंगा। जाग ले घोड़चड़ी वा तळे बजा दे, इधर लठ बाजे। तो भाई, बहुत घणा फर्क हो गया। चौथी कली में कैसे दर्शाया, समय का अभाव है, नहीं तो स्वाद और भी लेते। ज्यों ज्यों दिन छिपता जा, हम भी और ढालते जा। हाँ, ओ फेरयां पे पंडित जी मंत्र उच्चारण करण लाग रहा, खटाखट खटाखट इसा सूत बैठा, जो वा बोड़िया थी ना, उसका बाह उसर गया, उसने पाद मार दिया। सारे बराती हंसण लाग गए, खड़ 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 खड़। पंडित जी ने बात सोची, गड़बड़ होगी। ने बोला, डटो, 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 ऐसे नहीं करना, ये सोण होता है, इसका मतलब है पहला छोरा होगा। उसका तो थोड़ी ही वार पाछे फिर पेट में बादल है उठे। ने बोली, दादा, एक सोण और करूं? ने बोला, बेटी चोद की, पहलड़े नै पायां चाल लेण दे। रमेश कमरे आले, अरे फेरयां की बनाओ हो। ये भी कसूते हैं, चाहे सोड़ में देख ले, उड़े भी दिखा दे। बहुत बहुत धन्यवाद करते, देख ले भाई, इतने प्रधानमंत्री का आगे नहीं लगते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं सभी का, ये यूट्यूबरां का भाई, इन्होंने इब हरियाणे में तहलका मचा रखा है। पहले एक कैसेट आला होया करता, वो जगदीश डंडे नै ठाए रहता। अर इब तो भाई चाहे ऑनलाइन देखो, चाहे ऑन देखो। बहुत बहुत धन्यवाद करते हैं सभी यूट्यूबरों का, जिन्होंने इस हरियाणे की संस्कृति को आगे बढ़ावा दिया है। आखिरी कली में कैसे भला? अरे सच्चाई तै रळे ठोकरां, सच्चाई तै रळे ठोकरां, झूठ का कारोबार फळे। धर्म का रक्षक भूखा मरता, बेटी और गऊ मार फळे। खादी पैरी नेता बन गया, दुनिया का कंगार फळे। लुच्चा गुंडा बेईमान, अरे धर्मदार फलदार फळे। लुच्चा गुंडा बेईमान रे, धर्मदार। कह कमल सिंह पुट्ठी आला, कह कमल सिंह पुट्ठी आला। जिसा देख्या उसा गा रया सै। ले मैं कह दूं भरी सभा में, किसा जमाना आ रहा सै। कसर नहीं कलयुग का रंग। ले मैं कह दूं भरी सभा में, इसा जमाना आ रहा सै। ये रिठाल से हमारे गुआंढी पोस्टमैन बलबीर सिंह 100 रुपये से मान सम्मान करते हैं और हमारे भाई साहब रविंदर जी 100 रुपये से और मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई साहब का, रविंदर का। धन्यवाद, धन्यवाद। ये भाई न्यू कहे है, यो भाई राकेश, के बोला जयंती जयंतियां पर दिखे हैं ये। भाई, महाराज, इब जो यो बीच आला सिस्टम था वो इब कह था ना वो आएगी जात की। इतना बेहुदा प्रदर्शन एक आधी तै। न्यू इतने चूतड़ काढ के अगले का न्यू करे, जणू सारस पे आवे है। रे थारी बेबे के, यो डांस होया करे न्यू। है मेरे यार, या संस्कृति सी यार, या है की। पहले भी नाचा करती म्हारी दादी पड़दादी, ढूंगा मारा करती, इसा लगा था छाती में लग गया तेरी। हाय, हाय। अरे भी उड़े न्यू, न्यू, न्यू। ओ बात हुई, ये को संस्कृति हुई। अर भाई फिर म्हारा ने फिर आप कम होणा था काम, वाह बनगी म्हारी गेल्या तै। इब जो कर पंचायत का झगड़ा करया था ना, वा एक छोरी ब्याह रखी और उसका जेठ रांडा सड़ांग आई करे। इब का माणस होगा वो तंग आई तो करेगा। पंचायत होगी, बोला छोरी ने बहुत तंग रखा है। पंचायत होगी, पंचायत होगी भाई, फैसला करो। वो पंच छांट दिए। अक भाई तुम करो फैसला। बोला भाई जो हम फैसला करके लाएंगे मान्य होगा ना? बोला हाँ। वो छांट पे पहुंचे, छांट पे 5-4 मिनट बतला गए और उल्टे आ गए। बोले कर दिया फैसला भाई। बोले के? अक मानोगे ना? अक मानेंगे भाई, जब थारे पे छोड़ रखी बात। न बोला ना कर दिया फैसला। बोला के? अक या छोरी 6 महीने जेठ करेगी, 6 महीने बटेऊ करेगी। बोला भाई बड़ा फैसला सुणायो दे, निमटा दिया काम। अर निमटा काम, घरां आगे। इब घरां आते वो छोरी की माँ ने किलकी मारी, के फैसला करके आए? कर दिया, रोला मिट गया। वो छोरी 6 महीने जेठ करेगी, 6 महीने बटेऊ करेगी। अरे वो छोरी की माँ उन्नड़ की, हाय नाश कर दिया तुमने ते। मैं क्यों करूं? मन्ने भी तो थोड़े दिन छोरी चाहिए, टाइम चाहिए उसका। अच्छा, बड़ा छाला होया यो ते। उल्टे फेर पहुंचे, फेर पंचायत होगी। बोले भाई, वो छोरी की माँ दुखी होगी, फैसला तो कुछ बदलो। वे फेर गए छांट पे और उल्टे आए। बोला कर दिया फैसला? बोला कर दिया भाई। वो छोरी की माँ की भी सोच ली के अक भाई 3 महीने इस बटेऊ वाले काट दिए, जेठ के छह के छह राख दिए। बोला 3 महीने में बटेऊ वाले है ना, वो छोरी की माँ धोरै रह लेगी। तो भाई वो म्हारे 3 महीने तो छोरियां ने काट लिए, हराम कर दिया। जब आजा भैया काम बने मर गया तो कैसे आखिर में। अरे बड़े प्रेम से रची सृष्टि। बड़े प्रेम से रची सृष्टि। अरे एक दूजे का संग करके गृहस्थ आश्रम चलाना चाहिए। घर के बीच उमंग करके नीच आत्मा फिर भटकी आपस के मां जंग करके। अरे रह जागी बिन मोक्ष बावली इस लख्मीचंद ने तंग करके। राम समझ